मुखिया जी देखी तो ई कहता रे कि जादो लोग सिंह लगावे लगले। अरे बढ़िया रे। अरे भाई अपन टाइटल लगावेला हमरा भूमिहार भाई में सारा टाइटल है बाप अपन टाइटल लगावे लगले। हां तो इस तरह काम माथा में दर्द होल कहता रे कि यश यशोदा दस देवकी अवश्य वसुदेव तीनों महान हस्ती के नाम आ गए जादू के परिपूर्ण। पूछा तनी तनी बताइए तो राम भगवान है। हां तू अपन नाम में राम कहने लगा काहे भाई रविदास लोग राम क्यों लगाते हैं तनी साबित कीजिएगा तो ना ना तू कहने लगा राम भगवान है। रविदास लोग लिखते हैं लोग फलना राम चिलना राम भगवान के नाम तू अपन में कहना नाम लग के अभियंता राम चाहे लंगड़ राम कहने लगा उतौनी बनावा ई तो कहतन कि हम पहले पाती पहई त रसगुल्ला हम ही ना खाई। हां तू खीर ने हाथ के कहतर के सुदर्शन भाई तू करिया जामुन खा ल। रसगुल्ला सवाई तहर फंस जाई। हां तू केरा घटबो न सुबह में दवाई। हां आ ऊपर से खीर मोहन ले ली खुलवा दे दी रजेश जी के बड़ी सुंदर सुंदर भाव सुननी। हां यही मतलब हमर बेंजोला कहां गाना बजावा तो भाई कहां तू तो खाली झूठ बोले में लागल बड़ा। हां भाई तू तो बढ़िया रे हवा बांधा तारा हवा। हां पर साल कोरो जी हवा बांध के चल सूप ढेण होला से ऊंट ना भागे सुन लो ना हवा पहला से कुछ फेर नहीं थे हमरा ना हवा बना तारा भाई तू तनी नजदीकी वाला में कले रखले मास्टर साफ हमर माइक बोल ले ये हवा ना चलेला बउआ यही भोजपुरी हम पहले के भोजपुरी मुखिया जी। हां हमर पूरा बेटी बहिन घर में बैठ के सुने भोजपुरी के सुगंध मिले। हां आज अकेले सुने में भोजपुरी लाज लागे लगा। हां यार फोन लगाए पड़ता भाई सही एकदम कह दे। लेकिन हमारा समाज में अनपढ़ लोग जे भोजपुरी गा के गई। हां के अनपढ़ लोग। हां 40 बरस के लौंडा। हां वो लोग भोजपुरी गा के चल गई मेकअप से कपनाव घरी चलत रहे। हां मुर्दा शंख लगेर के मुंह लोग पेंट कर लेवे। भोजपुरी के अध्यक्ष हैं भाई पुरस्कार भोजपुरिया जन मोर्चा के विनय शंकर से अध्यक्ष बहुत रुपए सम्मानित केनी। सत्यनारायण लाइट वाला भाई एने आ जाते जल्दी कहां बड़ा सत्यनारायण लाइट वाला पहले में घरी में पहिल का ले जा के गइले मास्टर साहब संगीत लोग अनपढ़ लोग। हां आज हमर भोजपुरी के धरोहर बनल बा। आज के पढ़ल लिखल लोग गीत गावता। आया है 10 दिन में गीत बंगाल के खाड़ी में भी गा जाता। हां कैसे लोग गावल रावना मड़ुवा रहू माई के मंदिर भिरिया गोह करे फूलवरिया ई माई के मंदिरिया भिरिया अनपढ़ लोग एकरा के गावल। संजय पाठक हमारे बीडीसी हैं बिलाव पंचायत से। संजय भैया ले ले भैया ले ले। अरे कहां बनी अच्छा है नहीं रवाई संजय भैया लेकिन कैसे करा के लोग गावल भाई कैसे जिया जिया ए बढ़किया में हम कलाकारी देखत त बढ़किया में कहत तारा के थोड़े आ नीचे धोती नहीं खा देखो बड़का पप्पा कहबो त लाज लगे
आजा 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 झाल हटा दे प्रधान कपार पर रखला अपन और पद पत्रिका में बढ़ोतरी होती है थोड़ा सा बढ़ाओ भाई 4 नंबर कहे के भाव हेलो हेलो गोल्डन में से भैया महाराज जी है ना अजय महाराज जी वाह पाठक जी महाराज जी महाराज जी नहीं है ना बेटा जय अरे वो जन प्रतिनिधि ए जे भाव भाव ओहिए त बा कि दावाना मास्टर साहब के सबसे ज्यादा भीड़ हमने देखे ले जब मुखिया जी कमेटी में बहुत पैसे सम्मान के नहीं केहू केहू गार्जियन के भीड़ ज्यादा परबे करेला तबे मास्टर साहब समाज इतना सुंदर करेला आवो बसांव से चल के हमारा मास्टर साहब बहुत दिन के बाद भेटनी है मास्टर साहब के यहाँ कोई रही हम हमर कमलवास दुगो लगावे हजार हजार रुपए के पुरस्कार हार्दिक प्रणाम बा हर बात के पीछे कुछ न कुछ कारण होते हैं गुरुजी बिना कारण के कोनो बात ना होखे नहीं ई त यहाँ के कहत तनी सीढ़िया देखल होई भैया भैया के सब पुरस्कार बा तन शांति रहे सीढ़ देखला पर कहत तनी कि तनी बताई हां शंकर अथी गणेश जी के पूजा काहे भई काहे है तनी बताई ए ई ग्रंथ काहे हो न्यामुद्दीन चा लौरिया लेके ओने का जाए जाके हुद के चल आवा गणेश जी के प्रथम पूजा के कई गो कारण बा हां एगो तो तोरा सारी सी माला देले रहनु हाथी के माथा से नीचे उतार दे ओहू कारण बा हां दूसरा कारण बा कि जब मस्तक छीन हो गए रहे हथिया के मस्तकवा जुटल शंकर भगवान मैया पार्वती के क्रोध से वरदान देले बानी हां तेरा पुत्र सर्व देवताओं में अग्र पूजा जाएगा हां शिव पुराण बताओ ताई अग्र पूजा के शंकर जी वरदान देले बानी एगो और ही कारण मिलेला कि अपना बाबू माई की पृथ्वी के मान के घूम गनी 5 बार गणेश भगवान को